होरमारिन जोहार, ओ लग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ कत्था नू नन्ना। नन्ना गही माने मनी क्रिया। तो गुचा ओरे नन्दत, नन्ना गही बक्सोर अरा अदिगही डाड़ा अरा नमुद। नन्ना गही बक्सोर, एका बक ती नलख मन्ना मलता नन्ना अख़तारई, अदिन नन्ना बअनर। एकासे का मंगरस असमा मोख़ा लगदस। एन पुथी बचआ लगदन। इसन मोख़ना अरा बचना बक ती नलख नन्ना अख़तारआ लगी। एकासे का मंगरस असमा एन्दरा नलदस, मोख़ा लगदस। मोख़ना इद एन्दरा मंजा केरा, नन्ना मंजा केरा, यानी कि क्रिया मंजा केरा। एन्दरा मोख़ा लगदस, तो असमा मोख़ा लगदस। तो मोख़ना एन्दरा मंजा केरा, नन्ना। एन पुथी बचआ लगदन। बचना इसन एन्दरा मंजा केरा, नन्ना मंजा केरा, यानी कि क्रिया। यानी कि इसन मोख़ना अरा बचना एन्दरा हिकी, नन्ना हिकी। चैनल ने पुना रअदर बरा चैनल सब्सक्राइब ननके चिके, अरा वीडियो दव लग्गा लगी होले लाइक ननके चिके, अरा शेयर हूँ ननके चिके, अरा कमेंट ननके तेंगके एकासे लग्गा लगी। तो गुचा नाम आगे एरदत नन्ना गही डाड़ा ए गोटंग मनी अरा अदिगही बक्सोर और नमुद एरोत। नन्ना एंड़ गोटंग मनी। पहला मनी नन्तउ मलका नन्ना, यानी कि अकर्मक क्रिया। और दूसरा मनी नन्तुरउ नन्ना, यानी कि सकर्मक क्रिया। तो गुचा नाम एरदत नन्तउ मलका नन्ना गही बक्सोर एन्दरा मनी, अदिगही नमुद एन्दरा मनी, अरा नन्तुरउ नन्ना गही बक्सोर अरा नमुद एन्दरा मनी। तो गुचा ओरे नन्दत नन्तउ मलका नन्ना ती। तो ओरेन रई नन्तउ मलका नन्ना। एकअम बकपुन नू नलख गही दाप, दाप माने ख़ंजपा, नन्तउ मइय्याँ मल पड़ारअर ननुस मइय्याँ पड़ारई, अदिन नन्तउ मलका नन्ना बअनर। एकासे का सोमरस ख़न्दरदस, मंगरस अलख़दस, ख़द्दस चींख़दस। इबड़ा बकपुन नू सोमरस एन्दरन चींख़दस, मंगरस एन्दरन अलख़दस, ख़द्दस एन्दरन चींख़दस, बाचका ती उत्तारा मल अख़तारओ। औंगे ईद नन्तउ मलका नन्ना मंजा। एकासे का सोमरस ख़न्दरदस बाचका ती एन्दरा ख़न्दरदस, ईद अख़तारआ मल लगी। मंगरस अलख़दस, एन्दरा अलख़दस, ईद हूँ मल अख़तारआ लगी, खाली अलख़दस ईद अख़तारआ लगी। एन्देरगे अलख़ा लगदस, एन्देरले ख़न्दरआ लगदस, इबड़ा ती अख़तारआ मल लगी। औंगे ईद एन्देर नू बरओ, ईद नन्तउ मलका नन्ना बरओ। इसन दाप नेख़ा मइय्याँ पड़ारआ लगी, तो दाप डायरेक्ट ननुस मइय्याँ पड़ारआ लगी। नेक्स्ट नाम एरोत दूसरा नंबर नू नन्तुरउ नन्ना। बकपुन नू नलख गही दाप नन्तउ मइय्याँ पड़ारई, अदिन नन्तुरउ नन्ना बअनर। एकासे का सुमरी टटख़ा मोख़ी, बुधुवस पुथिन बचदस, कइलस अम्म ओन्दस। इबड़ा बकपुन नू नलख गही दाप इदा तो ख़ंजपा, पुथी, अम्म, टटख़ा मइय्याँ पड़ारई। औंगे पुथी, अम्म, टटख़ा नन्तउ तली अरा बचना, ओन्ना अरा मोख़ना नन्तुरउ नन्ना। इसन बुधुवस एन्दरन बचदस? बाचका ती उत्तारा अख़तारई का बुधुवस पुथिन बचदस। सुमरी एन्दरन मोख़ी, तो सुमरी टटख़न मोख़ी, यानी कि इय्या दाप डायरेक्ट नन्तुस मइय्याँ मल पड़ारआ लगी। तो एन्ने ती अख़तारई का ईद नन्तुरउ नन्ना तली। कि नन्तुरउ नन्ना नू डायरेक्ट दाप नन्तुस मइय्याँ मल पड़ारई। इन्ना इवंदम, फिर मिलरओत नाम अगला वीडियो लेके। तो वीडियो लाइक और सब्सक्राइब ननके चिके।